अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। क्या हाल है, खैरियत है? भाई, ठीक ठाक, आप सुनाओ। ये क्या कर रहे हो? ये शीशे साफ कर रहा था। शीशे खराब हो गए ना, धूल मिट्टी लग गई इसको। दूर हो ना फिर। ਇਹ ਸਦਰ ਸਾਹਿਬ, ਪਲੇਟਾਂ ਕਿਉਂ ਪਈਆਂ ਨੇ? ये प्लेटें सेठ ने मंगाई थी, ऊपर कुछ लगाई है, कुछ बच गई। सिंधी में बताओ ना, सिंधी में। अच्छा, सेठ घुराया प्लेट, कुछ मथे हणी आ, बकायो बची वया ते हेठि रखी छॾी आहे। इसका क्या करना है अब? हिनखे वापसी खणी ईंदा, बसि मथे पूरी थी। कराची से गांव जाते हो, क्या करते हो? कराची खां जॾहिं मोकल ते वेंदा आहियूं घर ॻोठ, पोइ वरी हुते कमु कार कंदा आहियूं, मेही जो गाह पठो कंदा आहियूं। मेही खे गाह वाह विझणो आहे, वरी खीर बीर ॾोहणो आहे, खीर खपाइण वेंदा आहियूं शहर।